आसमां, सूनी जमीं, तेरे बिना लागे जिया ना कहीं। बेरंग सी लागे हर बात अब तो, क्यों छोड़ गया तू वीरन चमन? घर आ जा ओ परदेसी, घर आ जा ओ परदेसी। रे रामफल, इस फोटो को देखने की रहन दे बार बार। देखना है तो इसे देख। यो तेरे अंगूठे का निशान इस बात का गवाह है कि यो जमीन अब मेरी हो ली। कल सुबह सूरज निकलने से पहले अपना बोरिया बिस्ता बांध के यहां से अलग हो लियो, और नहीं तो तेरे इस पोते को घर से बाहर काढ़ दूंगा। साहूकार, तन्नै पता है यू खेत के है? जब मेरा बेटा फौज में भर्ती होण गया था ना, इस मेड़ की मिट्टी अपने माथे पर लगाई थी। वो बोल्या था, "बापू, मैं सरहद पै जा रह्या सूं, ताकि तू इस खेत में चैन की रोटी खा सकै।" आज वो शहीद हो गया, पर तन्नै उसकी शहादत का कफन इन खेतां के कागजां में जोड़ दिया। अरे बनवारी, मेरा घर तन्नै फूक दिया, मेरी बहू इस दुख में मर गई, ये मेरी आत्मा भी गिरवी धरेगा के? तन्नै शर्म कोनी आंदी? एक फौजी की शहादत का सौदा कर दिया ना। खेतां में सूना पंछा रहा, मन मेरा घबरा रहा, तेरी यादां का मींह बरसै, जी यारां मिलण नै तरसै। सरपंच साहब, सरपंच साहब। हाँ भाई रामफल, कैसा आणा होया? के फरियाद लाए हो? मेरी फरियाद सुन लो। यो साहूकार है ना? हाँ जी। मेरा जमीन नहीं, मेरा मान सम्मान भी छीनण लाग रहा है। अच्छा? इतनी हिम्मत होगी साहूकार की? हाँ। म्हारे होते हुए? यो साहूकार कहवै है अक भाई अपनी जमीन मन्नै इस तै बेच दी। सरपंच साहब, एक बात बताओ। जी। कोई बाप अपने बेटे की समाध भी बेच्या करै है? अच्छा रे, यू बात सै रामफल भाई, इसकी यू हिम्मत होगी, हैं? उठ भाई रामफल। इस चुपाड़ की जमीन आपको झुकने की इजाजत नहीं देती। अरे बनवारी, इतना भी मत ना गिरे। जब लक्ष्मी आवै किसी के पास, तो इतना अंधा भी मत ना होवै अक जो भगवान को मुंह दिखाने लायक भी ना रहे। कुछ तो शर्म कर, रामफल भाई बेचारा कितना हुआ है, हैं? ये हमारे गांव का मान सम्मान आदमी है, हैं? और तू इसकी जमीन को हड़पण लाग रहा है? शर्म आनी चाहिए तुझे, हैं? ऐसा कति अनर्थ हो गया, ऐसा मत ना करै भाई बनवारी। तन्नै कागज तो बनवा लिए होंगे भाई, इतनी तो मैं भी जाणूं, पर बाकी तन्नै बाप का दर्द भी देख्या है? बेटे का बाप को कितना दर्द होवै है। ले दे के कागज बनवा के, गुट्ठा लगवा के तू तो बैठ गया अपने घरों। जिसने अपना बेटा देश की सीमा पे कुर्बान कर दिया, उसकी तो हिम्मत देख, हैं? और तू आ गया इसकी जमीन को हड़पण। म्हारे होते हुए कैसे जमीन हड़प लेगा तू? आज अगर इस गांव की रामफल की जमीन चली गई, याद राखियो, इस गांव का हर फौजी बेटा अपनी वर्दी पे शक करेगा। ये मैं आपको समझा रहा हूं। बनवारी, न्याय कर दे, इस रामफल भाई का न्याय कर दे, ना तो कल का सूरज तेरी खातर अंधेरा लेकर आवैगा। कदी कुछ और सोचता हो। सरपंच साहब। जी। यो पंचायत जज्बातों तै कोना चलती, यो चाल्या करै सबूतों तै। मेरे पास सबूत है, सबूत। और यो ऋषि, यो गवाह है। और जिस कानून की तम बात कर रहे हो ना, हाँ। वो मेरी जेब में है, जेब में। अच्छा, कानून आपकी जेब में है, कोर्ट कचहरी तो कुछ भी ना रहा। हम देख लेंगे रामफल भाई की, तू कैसे जमीन हड़प लेगा। हैं, हम गांव के प्रधान हैं, गांव के मुखिया हैं हम, हैं? रामफल भाई, बेफिक्रा रह तू, नौ हाथ की सोड़ में सो, खूब आराम तै। हम देखेंगे बनवारी भाई को भी, जा, हम देख लेंगे तुझे, तेरी कानून देखेंगे हम, कैसी जेब में रखे तू कानून को, हम दिखा देंगे कानून के हो अर के ना हो है। हम भी प्रधान हैं, इस गांव के प्रधान हैं। राम राम साहब। राम राम भाई नितेश, बैठ जा। साहब, वो रामफल ताऊ आज फेर थाने की सीढ़ियां में बैठ के सो गया। सुना है काल तै उनके घरां चूल्हा भी ना जला। साहूकार नै ना उसका आधार कार्ड और पेंशन के कागज खोस लिए और उसका पोता भूख तै बिलबिला रहा। नितेश। जी साहब। एक फौजी का बेटा जब सरहद पे शहीद होता है तो पूरा गांव रोता है, और उस फौजी के बाप का इस तरीके से गिड़गिड़ाना हम सब के लिए बहुत ही ज्यादा शर्म की बात है। नितेश, आज कानून की फाइलें बाद में खुलेगी, सबसे पहले एक बाप का इंसाफ होगा। बाइक निकालो, आज उस साहूकार की ईंट से ईंट बजाते हैं। बेटे, इसने तो, साहूकार ने तो अपना ना सब कुछ छीन लिया। उन्होंने तो खेत भी छीन लिया, घर भी गया, ना कोई कमाण का साधन, ना कुछ। चल बेटा, पुलिस आ ली। साहब, राम राम। राम राम भाई। राम राम। राम राम इंस्पेक्टर साहब। राम राम। साहब, यो देखो, जमीन के कागज, अर यो ऋषि, यो है गवाह। ऋषि भाई, तू बता किसके नाम जमीन है? और तेरे आगे तो सारे काम हुए थे, किसके नाम थी जमीन, कैसे क्या था, अब साहब को बताओ। बोलते क्यों नहीं हो, बताओ इनको। ऋषि, तेरी जुबान या तो एक परिवार को बचा लेगी या फिर तुझे उम्र भर के लिए जहन्नुम की आग में झोंक देगी। सच बोल, सच बोल, रामफल। ताऊ रामफल, मुझे माफ कर दे, मुझे माफ कर दे ताऊ, मुझे माफ कर दे ताऊ, मुझे माफ कर दे, मेरी गलती है। साहब, इस साहूकार ने मुझे लालच भी दिया और डराया भी मुझे। सच तो यो बात है साहब, जिस दिन ताऊ के बेटे की अस्थियां घर में आई थी, ये बनवारी रात के अंधेरे में ताऊ के घर गया था और ताऊ ने सुध बुध खो रखी थी। बेहोश हालत में था। बनवारी ने ताऊ ते कही, ये पेंशन के फार्म है, ये पूछ ला। ताऊ ताऊ बेहोशी की हालत में बिल्कुल बेहोश था और उसने रोते रोते अंगूठा लगा दिया। बहुत नाइंसाफी हुई है साहब इनके साथ। साहब, ये ताऊ के साथ ना सरासर धोखा है। मन्ने अपनी आंखों ते ताऊ को लुटते हुए देखा है। इसे इंसाफ दे दो साहब, इसे इंसाफ दो। रे गद्दार, रे गद्दार, नमक हराम, तूने इतने साल मेरा नमक खाया और आज पुलिस के सामने मेरे सारे राज उगल रहा है। धिक्कार है, धिक्कार है तेरे पे। साहब जी, राम राम। राम राम प्रधान जी। आओ। नमक ना बनवारी, तन्ने तो एक बाप का खून पिया सै। बनवारी, आज तेरी पाप की लंका जलेगी। मन्ने पहले भी समझाया था, इतना लालच मत ना करे, इसकी जमीन वापस कर दे, नहीं तो बुरे काम का बुरा ही नतीजा है। अब तू अपना आगा पाछा सोच ले। साहब जी, इसने बहुत जुल्म करा है इस रामफल भाई के साथ में। इंस्पेक्टर साहब, इस कसाई ने इस गांव की आत्मा छाली कर दी। इसे ले जाओ और कड़ी से कड़ी सजा दो। नितेश, इस साहूकार ने इनके साथ तो काफी जुल्म कर रखा है, इन्हें सजा दिलवानी पड़ेगी। और ये इस साहूकार की जितनी भी बेनामी संपत्ति है, उस सब पे जब्ती का ऑर्डर लगवाओ, जब्त करनी पड़ेगी। क्योंकि इस गांव के जितने भी आदमियों से हमने बात की है, सबने इस साहूकार की कमी निकाली है। ये वाकई घटिया आदमी है। आगे से ऐसा ना हो, इसके ऊपर मुकदमा चला के हम इसको जेल भिजवाएं। और ये रामफल जी, जो सी कागज है, ये लो। ताऊ रामफल, लो आपके जमीन के असली कागजात। आज से ये खेत आपका हुआ। बस ताऊ, हाथ मत जोड़े, यो आपकी जमीन थी, हमने तो बस आप तै इंसाफ दिलाया, बस हाथ मत जोड़े। खेतां में सूना पंछा रहा, मन मेरा घबरा। ए मेरे बेटे, आज फिर तेरी मिट्टी आजाद होगी। देख बेटे, अपना खेत फिर दोबारा मिल गया। इब आपां कदे भी भूख से ना मरें। साहब, आपने फिर से मेरे मरे हुए बेटे को जिंदा कर दिया। धन्यवाद साहब आपका, धन्यवाद। आपका ये एहसान जिंदगी भर नहीं भूलेंगे। धन्यवाद साहब। ताऊ, रोए मन्ना, आज तो यो सिपाही तेरा ही बेटा है। कदे भी किसे चीज में तकलीफ हो जाए ना, बस एक आवाज दे दिए, तेरे गेटा पे खड़ा पाऊंगा। बस एक आवाज दे दिए, रोए मन्ना। रामफल भाई, आज इंसाफ की जीत होगी। और जितनी कोशिश हमने करी थी आपकी जमीन दिवाने में, वो आज हम सफल हो गए। भाई रामफल, हम तेरे साथ है, कैसा भी दुख सुख हो, किसी भी चीज की जरूरत पड़े कभी भी, तो हमें याद कर लियो, हम आपके साथ है। इंस्पेक्टर साहब जी, आपने इस वर्दी की लाज रख ली। आज से इस खेत का नाम शहीद की अमानत होगा। हवलदार नितेश। जी साहब। इस साहूकार को पकड़ के ले चल, ये हमें थाने लेके चलना पड़ेगा। अरे, अरे साहब, मेरी भी तो बात सुनो, मुझे बोलने का मौका दो। छोड़ो, मुझे तो बोलने का मौका दो, मेरी बात सुनो। साहूकार बनवारी, तेरी जितनी भी सुनवाई होगी, अब कोर्ट में होगी, ठीक है? तूने जितने भी पाप किए, उनकी सजा तुझे भुगतनी पड़ेगी। पुलिस स्टेशन में तेरी पूरी सुनवाई होगी और तब तुझे सजा दी जाएगी। हवलदार। जी साहब। लेके आओ। आसमां, सूनी जमीं, तेरे बिना लागे जिया ना कहीं। बेरंग सी लागे हर बात अब तो, क्यों छोड़ गया तू वीरन चमन? घर आ जा ओ परदेसी, घर आ जा ओ परदेसी।